अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आऊं आहियां रिज़वान अली जुमानी। ख़बर शामिल कंदासीं नाज़र अली आलमानी जी। मोरो नूरानी कॉलोनी में फ़ौजी अली गौर आलमानी जे रिहाइशगाह ते आलमानी इताह जी हिक अहम गॾिजाणी उस्ताद ग़ुलाम शबीर आलमानी ऐं सैफ़ुल खान आलमानी जे निगरानी में थी गुज़री, जंहिंमें रईस खान मोहम्मद आलमानी, दीन मोहम्मद आलमानी, इक़बाल आलमानी, शरफुद्दीन आलमानी ऐं ॿियनि बिरादरी जे सवे माण्हुनि शिरकत कई। जिते अॻवाननि ॻाल्हाईंदे चयो त असां हिन इत्तेहादी तंज़ीम खे अञा वधीक फ़ाल करण जे लाइ जल्दबाज़ी जोड़ी उहिदेदार चूंडींदासीं। हिननि चयो त आलमानी बिरादरी ऐं इलाइक़े जे मसइलनि लाइ जल्द हितां जे चूंडियल नुमाइंदनि MPA ऐं MNA सां मुलाक़ात करे तालके मोरे जे आलमानी बिरादरी समेत हर बिरादरी जे मसइलनि बाबति आगाह ॾींदासीं। हिननि चयो त असांजो मक़सदु आहे त असां पंहिंजे बिरादरी समेत हितां जे ग़रीब माण्हुनि जे बग़ैर रंग नस्ल ज़ात पात जे ख़िदमत कयूं। वधीक ख़बरुनि ऐं अपडेट्स लाइ ॾिसंदा सिंधी इशूज़ TV।